श्री सौभाग्यलक्ष्मी स्तोत्रम् शुद्धलक्ष्म्यै बुद्धिलक्ष्म्यै वरलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते सौभाग्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। रजोलक्ष्म्यै काव्यलक्ष्म्यै कानलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते शृङ्गारलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। धनलक्ष्म्यै धान्यलक्ष्म्यै धरालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते ऐश्वर्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। गृहलक्ष्म्यै ग्रामलक्ष्म्यै राज्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते साम्राज्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। शान्तिलक्ष्म्यै दान्तिलक्ष्म्यै शान्तिलक्ष्म्यै नमो नमः। नमोऽस्त्वात्मानन्दलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सत्यलक्ष्म्यै दयालक्ष्म्यै सौख्यलक्ष्म्यै नमो नमः। नमः पातिव्रत्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। गजलक्ष्म्यै राजलक्ष्म्यै तेजोलक्ष्म्यै नमो नमः। नमः सर्वोत्कर्षलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सत्त्वलक्ष्म्यै तत्त्वलक्ष्म्यै बोधलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते विज्ञानलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। स्थैर्यलक्ष्म्यै वीर्यलक्ष्म्यै धैर्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते स्मौदार्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सिद्धिलक्ष्म्यै रिद्धिलक्ष्म्यै विद्यालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते कल्याणलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। कीर्तिलक्ष्म्यै मूर्तिलक्ष्म्यै वर्चोलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्वनन्तलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। जपलक्ष्म्यै तपोलक्ष्म्यै व्रतलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वैराग्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। मन्त्रलक्ष्म्यै तन्त्रलक्ष्म्यै यन्त्रलक्ष्म्यै नमो नमः। नमो गुरुकृपालक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सभालक्ष्म्यै प्रभालक्ष्म्यै कलालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते लावण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। वेदलक्ष्म्यै नादलक्ष्म्यै शास्त्रलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वेदान्तलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। क्षेत्रलक्ष्म्यै तीर्थलक्ष्म्यै वेदिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते सन्तानलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। योगलक्ष्म्यै भोगलक्ष्म्यै यज्ञलक्ष्म्यै नमो नमः। श्रीर्नवपुण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। अन्नलक्ष्म्यै मनोलक्ष्म्यै प्रज्ञालक्ष्म्यै नमो नमः। विष्णुवक्षौभूषलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। धर्मलक्ष्म्यै अर्थलक्ष्म्यै कामलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते निर्वाणलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। पुण्यलक्ष्म्यै क्षेमलक्ष्म्यै श्रद्धालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते चैतन्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। भूलक्ष्म्यै ते भुवरलक्ष्म्यै सुवरलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्रैलोक्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। महालक्ष्म्यै जनालक्ष्म्यै तपोलक्ष्म्यै नमो नमः। नमः सत्यलोकलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। भावलक्ष्म्यै वृद्धिलक्ष्म्यै भव्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वैकुण्ठलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। नित्यलक्ष्म्यै सत्यलक्ष्म्यै वंशलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते कैलासलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः।
प्रकृति लक्ष्मै श्री लक्ष्मै स्वस्ति लक्ष्मै नमो नमः नमस्ते गोलोक लक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः शक्ति लक्ष्मै भक्ति लक्ष्मै मुक्ति लक्ष्मै नमो नमः नमस्ते त्रिमूर्ति लक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः नमश्चक्रराज लक्ष्मै आदिलक्ष्मै नमो नमः नमो ब्रह्मानंद लक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः शुद्ध लक्ष्मै बुद्धि लक्ष्मै वरलक्ष्मै नमो नमः नमस्ते सौभाग्य लक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः रजो लक्ष्मै काव्य लक्ष्मै कान लक्ष्मै नमो नमः नमस्ते शृंगार लक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः धन लक्ष्मै धान्य लक्ष्मै धरा लक्ष्मै नमो नमः नमस्ते ऐश्वर्य लक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः गृहलक्ष्मै ग्रामलक्ष्मै राज्यलक्ष्मै नमो नमः नमस्ते साम्राज्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः शान्तिलक्ष्मै दान्तिलक्ष्मै शान्तिलक्ष्मै नमो नमः नमोऽस्त्वात्मानन्दलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः सत्यलक्ष्मै दयालक्ष्मै सौख्यलक्ष्मै नमो नमः नमः पातिव्रत्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः गजलक्ष्मै राजलक्ष्मै तेजोलक्ष्मै नमो नमः नमः सर्वोत्कर्षलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः सत्त्वलक्ष्मै तत्त्वलक्ष्मै बोधलक्ष्मै नमो नमः नमस्ते विज्ञानलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः स्थैर्यलक्ष्मै वीर्यलक्ष्मै धैर्यलक्ष्मै नमो नमः नमस्ते स्थौदार्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः सिद्धिलक्ष्मै रिद्धिलक्ष्मै विद्यालक्ष्मै नमो नमः नमस्ते कल्याणलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः कीर्तिलक्ष्मै मूर्तिलक्ष्मै वर्चोलक्ष्मै नमो नमः नमस्ते त्वनन्तलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः जपलक्ष्मै तपोलक्ष्मै व्रतलक्ष्मै नमो नमः नमस्ते वैराग्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः मंत्रलक्ष्मै तंत्रलक्ष्मै यंत्रलक्ष्मै नमो नमः नमो गुरुकृपालक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः सभालक्ष्मै प्रभालक्ष्मै कलालक्ष्मै नमो नमः नमस्ते लावण्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः वेदलक्ष्मै नादलक्ष्मै शास्त्रलक्ष्मै नमो नमः नमस्ते वेदान्तलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः क्षेत्रलक्ष्मै तीर्थलक्ष्मै वेदिलक्ष्मै नमो नमः नमस्ते सन्तानलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः योगलक्ष्मै भोगलक्ष्मै यज्ञलक्ष्मै नमो नमः शिरार्णवपुण्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः अन्नलक्ष्मै मनोलक्ष्मै प्रज्ञालक्ष्मै नमो नमः विष्णुवक्षौभूषलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः धर्मलक्ष्मै अर्थलक्ष्मै कामलक्ष्मै नमो नमः नमस्ते निर्वाणलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः पुण्यलक्ष्मै क्षेमलक्ष्मै श्रद्धालक्ष्मै नमो नमः नमस्ते चैतन्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः कुलक्ष्मै ते भुवरलक्ष्मै सुवरलक्ष्मै नमो नमः नमस्ते त्रैलोक्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः महालक्ष्मै जनालक्ष्मै तपोलक्ष्मै नमो नमः नमः सत्यलोकलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः
लक्ष्मै वृद्धिलक्ष्मै भव्यलक्ष्मै नमो नमः नमस्ते वैकुण्ठलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः नित्यलक्ष्मै सत्यलक्ष्मै वंशलक्ष्मै नमो नमः नमस्ते कैलासलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः प्रकृतिलक्ष्मै श्रीलक्ष्मै स्वस्तिलक्ष्मै नमो नमः नमस्ते गोलोकलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः शक्तिलक्ष्मै भक्तिलक्ष्मै मुक्तिलक्ष्मै नमो नमः नमस्ते त्रिमूर्तिलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः नमश्चक्रराजलक्ष्मै आदिलक्ष्मै नमो नमः नमो ब्रह्मानन्दलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः शुद्धलक्ष्मै बुद्धिलक्ष्मै वरलक्ष्मै नमो नमः नमस्ते सौभाग्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः रजोलक्ष्मै काव्यलक्ष्मै कानलक्ष्मै नमो नमः नमस्ते शृङ्गारलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः धनलक्ष्मै धान्यलक्ष्मै धरालक्ष्मै नमो नमः नमस्ते ऐश्वर्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः गृहलक्ष्मै ग्रामलक्ष्मै राज्यलक्ष्मै नमो नमः नमस्ते साम्राज्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः शान्तिलक्ष्मै दान्तिलक्ष्मै शान्तिलक्ष्मै नमो नमः नमोऽस्त्वात्मानन्दलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः सत्यलक्ष्मै दयालक्ष्मै सौख्यलक्ष्मै नमो नमः नमः पातिव्रत्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः गजलक्ष्मै राजलक्ष्मै तेजोलक्ष्मै नमो नमः नमः सर्वोत्कर्षलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः सत्त्वलक्ष्मै तत्त्वलक्ष्मै बोधलक्ष्मै नमो नमः नमस्ते विज्ञानलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः स्थैर्यलक्ष्मै वीर्यलक्ष्मै धैर्यलक्ष्मै नमो नमः नमस्ते स्मौदार्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः सिद्धिलक्ष्मै रिद्धिलक्ष्मै विद्यालक्ष्मै नमो नमः नमस्ते कल्याणलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः कीर्तिलक्ष्मै मूर्तिलक्ष्मै वर्चोलक्ष्मै नमो नमः नमस्ते त्वनन्तलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः जपलक्ष्मै तपोलक्ष्मै व्रतलक्ष्मै नमो नमः नमस्ते वैराग्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः मन्त्रलक्ष्मै तन्त्रलक्ष्मै यन्त्रलक्ष्मै नमो नमः नमो गुरुकृपालक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः सभालक्ष्मै प्रभालक्ष्मै कलालक्ष्मै नमो नमः नमस्ते लावण्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः वेदलक्ष्मै नादलक्ष्मै शास्त्रलक्ष्मै नमो नमः नमस्ते वेदान्तलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः क्षेत्रलक्ष्मै तीर्थलक्ष्मै वेदिलक्ष्मै नमो नमः नमस्ते सन्तानलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः योगलक्ष्मै भोगलक्ष्मै यज्ञलक्ष्मै नमो नमः शिरार्णवपुण्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः अन्नलक्ष्मै मनोलक्ष्मै प्रज्ञालक्ष्मै नमो नमः विष्णुवक्षौभूषलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः धर्मलक्ष्मै अर्थलक्ष्मै कामलक्ष्मै नमो नमः नमस्ते निर्वाणलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः पुण्य
भाग्यलक्ष्मै क्षेमलक्ष्मै श्रद्धालक्ष्मै नमो नमः नमस्ते चैतन्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः भूलक्ष्मै ते भुवरलक्ष्मै सुवरलक्ष्मै नमो नमः नमस्ते त्रैलोक्यलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः महालक्ष्मै जनालक्ष्मै तपोलक्ष्मै नमो नमः नमः सत्यलोकलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः भावलक्ष्मै वृद्धिलक्ष्मै भव्यलक्ष्मै नमो नमः नमस्ते वैकुण्ठलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः नित्यलक्ष्मै सत्यलक्ष्मै वंशलक्ष्मै नमो नमः नमस्ते कैलासलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः प्रकृतिलक्ष्मै श्रीलक्ष्मै स्वस्तिलक्ष्मै नमो नमः नमस्ते गोलोकलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः शक्तिलक्ष्मै भक्तिलक्ष्मै मुक्तिलक्ष्मै नमो नमः नमस्ते त्रिमूर्तिलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः नमश्चक्रराजलक्ष्मै आदिलक्ष्मै नमो नमः नमो ब्रह्मानन्दलक्ष्मै महालक्ष्मै नमो नमः श्री महालक्ष्मी स्तुति।